जेको आहे सो ॿुधायो त कहिड़ी कहिड़ी शइ जो स्टील जो लोह जो ऐं जेको आहे सो तव्हांजे सामान जो रेट केतिरो केतिरो आहे थोरो विज़िट बि करायो ऐं असांखे ॾेखारियो। अचो था हे ॾिसूं था असां आबिद भाई वारनि जो जेको आहे स्टील वर्क्स जे नाले सां जेको दुकानु आहे हुनजो मटीरियल जो रेट वग़ैरह मालूमात कंदासीं। सभ खां पहिरियों ॿुधायो त हीअ दुकानु दरवाज़ा जेके ठाहियो था पिया घरनि जे लाइ इन्हनि जो छा हिसाबु किताबु आहे केतिरे में चादर ऐं शरीर में जेको हूंदो आहे त इहे किले जे हिसाब सां हूंदो आहे। इहो जेको साम्हूं दरवाज़ो सभु जेको हूंदो आहे दरवाज़ो चादर दरवाज़ो थी वियो सैंपल दरवाज़ो थी वियो इहो हूंदो आहे किले जे हिसाब सां। इहे असां ठाहियूं था 320 रुपए 300 रुपए किल जी ठाहियूं था। बाक़ी जेके माण्हू हूंदो आहे फैंसी डिज़ाइन हूंदो आहे उहो फुट जे हिसाब से हूंदो आहे। जीअं तस्वीर ईंदी आहे माण्हू खे डिज़ाइन वधाइण कुझु हुजे त उहो फुटनि जे हिसाब सां हूंदो आहे। अच्छा उहो जेको पिया सीढ़ियुनि जा गिल्स पिया आहिनि इन्हनि जो छा हिसाबु किताबु आहे? मुख़्तलिफ़ रेट आहिनि। हिन में स्टील जेको नंबर 1 जेको स्टील हले थो पियो उनजो छा हिसाबु किताबु आहे? जेको नंबर 1 हले थो उहो हले थो 4500 रुपए फुट हले थो। अच्छा जेको ओरिजिनल तहवान हूंदो आहे 16 गेज में। जेका ॿिया आहिनि इहे हलनि पिया माशाल्लाह या 2400 रुपए हले थो 3200 जो 3500 रुपए हले थो। मुख़्तलिफ़ रेट आहिनि माशाल्लाह। अच्छा अच्छा उन खां अलावा लोह जो छा हिसाबु किताबु आहे ऐं चार पाई जेका तयारु कयो था पिया उनजो? ही 4 पहिया 3000 में मैं ठाही रखी अथसि। जेको आहे न 20 गेज जो पैप लॻल आहे सॼो पैप में ध्यानु सॼो माशाल्लाह। बाक़ी ये असांजो दरवाज़ो थियो आहे इंशाल्लाह ॾिसो चवां थी इन खे विज़िट कराइण चाहियां। ऐं हीअ आहे असांजो उस्ताद वॾो यार जो जेको आहे सो बिरादर आहे। अदा तव्हां ॿुधायो तव्हांजो छा हाल अहिवाल आहे खे लॻो पियो आहे? तव्हां ॿुधायो तव्हांखे केतिरो अर्सो थी वियो आहे दुकान ते कमु कंदे? 2 साल। तमामु सुठो ॾाढो सुठो असांखे ख़ुशी थी। मां सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदुमि त हीअ तव्हां अदा वारनि जो वर्कशॉप ॾिसी सघो था। थी सघे त अहिड़ो पंहिंजो वर्कशॉप तयारु कयो। पढ़ाई ग़ुलामी पढ़ाई नौकिरियुनि खां बहितर आहे त तव्हां पंहिंजो रोज़गारु शुरू कयो चाहे नंढड़ो ई हुजे हिन वांगुरु हुजे पर पंहिंजो हुजे। अचो त तव्हांखे हाणे हिन जो ॿाहिरियों सीन हिकिड़ो ॿाहिरियों बि कुझु स्टील्स पिया आहिनि उहे बि ॾेखारियूं था। हीअ गिल्ड ॾिसो ॿाहिरि अदा वारनि जी पयूं आहिनि। हीअ गिल्स आहिनि परिंदनि जे लाइ गिल्स बि तव्हां अहिड़ी ठाराए सघो था। ऐं उनखां अलावा हीअ बेड डिज़ाइन्स आहिनि ऐं गेट डिज़ाइन्स बि आहिनि। उनखां अलावा हर क़िस्म जो गाॾियुनि जो वर्क्स बि हिते कयो वञे थो। हीअ गेट ॾिसो ऐं हीअ गिल्ड ॾिसो डिज़ाइन ॾिसो तमामु घणी ख़ूबसूरत ऐं बहितरीनु डिज़ाइन्स हिते तयारु कयूं वञनि थियूं। हर क़िस्म जी डिज़ाइन फरमाइशी डिज़ाइन बि तयारु कयूं वञनि थियूं। हीअ आहे ईज़ी सिटी। ईज़ी सिटी जे मेन गेट जे भरिसां ई वाक़िअ आहे वर्कशॉप। तव्हां ॾिसी सघो था आबिद स्टील एंड वर्कशॉप जे नाले सां। हीअ ॾिसो इंशाल्लाह मिलूं था हिकु नए व्लॉग में हिकु नए एपिसोड सां गॾु। असांखे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़ ऐं दुआउनि में यादि।